असां इन शइ खां कासिर रहंदा आहियूं त गुनाहनि खां बचूं ऐं नेकियुनि जी तरफ़ अचूं। इन बाबति तव्हांजो छा चवणु हूंदो? तमामु अहम ऐं वॾो सुवालु आहे त रमज़ानुल मुबारक जो मुक़द्दस ऐं मुबारक महीनो जेको आहे नेकियूं करण जे लाइ, जेको ख़ालिस रब्बुल आलमीन जल्ल जलालहू जो महीनो आहे ऐं पंहिंजो बानो पाण खे रब जे हवाले कंदो आहे ऐं शयातीन खे जकड़ियो वेंदो आहे। हज़रत हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त जीअं रमज़ानुल मुबारक जो चंड नज़र ईंदो आहे त आसमान जा दरवाज़ा खोलिया वेंदा आहिनि, जहन्नम जा दरवाज़ा बंदि कया वेंदा आहिनि, जन्नत जा दरवाज़ा खोलिया वेंदा आहिनि ऐं शयातीन खे जकड़ियो वेंदो आहे। पर बावजूद उन जे बि असांजी मौजूदा सोसाइटी में, मुआशिरे में माण्हू पाण खे गुनाह खां नथो रोके ऐं हू रमज़ानुल मुबारक जहिड़े मुक़द्दस ऐं मुबारक महीने में भी यानी ॿिया गुनाह त परे जी ॻाल्हि ते खून रेज़ी जहिड़ो जेको हिकु वॾो गुनाह आहे उन खां बि पाण खे नथो रोके ऐं गिलाउनि गीबतुनि खां बि पाण खे नथो रोके। उनजी असल वजह छा आहे? जॾहिं त आम ॾिहाड़नि में चयो वेंदो आहे त यार ही जेको मूंखां गुनाह जो कमु थी पियो, इहो गुनाह जो कमु मूंखां शैतान करायो। यानी आम ॾिहाड़नि में असां इल्ज़ाम त शैतान खे लॻाईंदा आहियूं न, पर जॾहिं रमज़ानुल मुबारक में फरमायो वियो त शैतान खे जकड़ियो वियो आहे ऐं इहा हक़ीक़त बि आहे त काफ़ी हद ताईं शैतान जूं शरारतूं कमज़ोर थी वेंदियूं आहिनि ऐं इंसान काफ़ी हद ताईं कामयाब बि वेंदो आहे। पर बावजूद उन जे बि उन खां गुनाह जो कमु छो थो थिए?